न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ के संविदा कर्मचारी मन हड़ताल के करिस ऐलान। रायपुर म होए प्रांतीय स्तर के बैठक के बाद लिहिन फैसला। 16 जनवरी ले लेके 20 तारीख तक प्रदेश के हर शासकीय विभाग म संविदा कर्मचारी करही हड़ताल, नियमितीकरण के हे मांग। भिलाई के इंडस्ट्रियल एरिया म बीते रात कबाड़ बेचे अउ चोरी करइया दू गुट के बीच जमके होइस मारपीट। एक गुट ह हॉकी स्टिक, रॉड अउ धारदार हथियार ले करिस जानलेवा हमला, जेमा दू लोगन के होइस मौत। दुर्ग पुलिस ह 15 लोगन ल लिहिस हिरासत म। कवर्धा के जोराताल चौक तीर देर रात ट्रक ह बाइक ल मारिस जोरदार टक्कर। हादसा म बाइक सवार के मौका म होइस मौत। चक्का म घुसे बाइक सवार के शव के होइस तीन टुकड़ा। बाइक के नंबर के अनुसार अजय कुमार यादव हो सकत हे युवक। जांजगीर म बाइक चोरी करइया दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। चोरी के दू बाइक भी जब्त। कोटमी सोनार रेलवे स्टेशन के आसपास संदिग्ध रूप ले घूमत रहिस दू युवक। अकलतरा पुलिस संदेही युवक बिलासपुर के जयराम नगर निवासी संदीप देवदत्त अउ कृष्ण कुमार ल करिस गिरफ्तार। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र म मंगेतर ले रेप करइया रेलकर्मी युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। युवक अउ युवती के 3 साल पहिली होए रहिस सगाई। कोरोना के कारण टलिस शादी। मंगेतर ले दोस्ती कर युवक करिस रेप, फेर युवक राकेश यादव शादी ले करिस इनकार। रायपुर के खमतराई इलाका के गोंदवारा स्थित तालाब म कार डूबे ले दू युवक के होइस मौत। कार के पानी म डूबे ले गाड़ी ले निकल नइ पाइन दूनों युवक। दूनों युवक गोंदवारा निवासी प्रवीण सिंह, भूषण ध्रुव के रूप म होइस पहिचान। गरियाबंद के नेशनल हाईवे म देवभोग अस्पताल के बिजली तार खंभा अउ ट्रांसफार्मर शिफ्टिंग म हाईवे अथॉरिटी कति ले बिजली फिटिंग के एक गैंग करत रहिस काम। जोरदार स्पार्किंग होए ले काम म लगे कर्मी अघन सिंह बुरा तरह ले झुलसिस। देवभोग अस्पताल म कराए गइस भर्ती। सूरजपुर कलेक्टर इफ्फत आरा के निर्देश म राजस्व, खाद्य अउ मंडी के संयुक्त टीम द्वारा ग्राम हरिपुर म धान कोचिया मन ऊपर करे गइस छापामार कार्यवाही, जेमा ग्राम हीरपुर म सतीश गुप्ता ले 40 क्विंटल, राजकुमार गुप्ता ले 176 क्विंटल, चंदन गुप्ता ले 120 क्विंटल धान करे गइस जब्त। बिलासपुर के इमलीपारा के बीच रोड म आतिशबाजी कर बर्थडे पार्टी मनइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी युवक बीच सड़क पटाखा फोड़ के तलवार ले काटिस केक। आरोपी युवक ह अपन नाव बताइस सोहेल खान, जेन गेवरा बस्ती, थाना कुसमुंडा, जिला कोरबा के हे रहइया। रायपुर के खरोरा रेस्ट हाउस मैदान म आयोजित होवइया आठ दिवसीय संगीतमय भागवत कथा के भव्य कलश यात्रा के संग होइस शुरुआत। ए दौरान हनुमान मंदिर ले बाजा गाजा अउ झांकी के संग निकाले गइस कलश यात्रा। गांधी चौक, शास्त्री चौक, केसला, शिक्षक कॉलोनी होवत कथा पंडाल म आके होइस विसर्जित। ए पहिली अवसर रहिस, जेमा भागवत कथा के संग भागवत पोथी के जोड़ा के द्वारा स्थापना कर करे गइस पूजा अर्चना। दुर्ग पंचशील नगर ले पहुंचे पंडित सुरेंद्र कुमार मिश्रा कराइस पूजा अर्चना। पधारे कथावाचक पंडित कथावाचिक किशोरी सुमन मिश्रा ल 8 ले 16 जनवरी तक मंझनिया 1 बजे ले संझा 6 बजे तक कराही कथा के रसपान। कोरबा जिला के बांगो थाना क्षेत्र के खुर्रू भांठा गांव म एक शख्स ह अपने पत्नी के बेरहमी ले करिस हत्या। चरित्र म संदेह कर उतारिस मौत के घाट। हाथ मुक्का ले करे रहिस महिला के जमके पिटाई। आरोपी पति दुबराज सिंह सारोठिया ल पुलिस करिस गिरफ्तार। नारायणपुर के बीडीएस पार्टी ह निरीक्षण के दौरान गोर्रा ग्राम तीर कच्चा रास्ता के किनारे नक्सली मन द्वारा लगाए 25 किलो के दू टिफिन बम करिस बरामद। सुरक्षा ल ध्यान म रखत मौका म ही आईईडी ल करे गइस नष्ट। राजनांदगांव म प्रदेश पदाधिकारी मन के बैठक लेहे भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव पहुंचिस राजनांदगांव। प्रेस कॉन्फ्रेंस म पीएम आवास ल लेके कांग्रेस सरकार ऊपर साधिस निशाना, कहिस के प्रदेश के 11 लाख परिवार ल नइ मिलिस पीएम आवास, जेकर बर कांग्रेस सरकार हे जिम्मेदार। पीएम आवास योजना ल लेके ग्राम पंचायत मन म जावत हे भाजपा। कोंडागांव एसपी दिव्यांग पटेल के आदेश ले साइबर सेल ह अभियान चला के एक महीना म चोरी अउ गुम होए मोबाइल ल ढूंढ निकालिस पुलिस। पुलिस ह 120 मोबाइल बरामद करके मालिक मन ल करिस वापिस, जेमा महंगा मोबाइल के संग बड़का संख्या म लाखों रुपया के मोबाइल बरामद। जशपुर जिला के बागबाहरा थाना क्षेत्र म लगातार हाथी मन के आतंक हे जारी। हाथी मन के हमला रुके के नइ लेवत हे नाव। बीते रात एक दंतैल हाथी ह एक साइकिल सवार युवक ल पटक पटक के उतारिस मौत के घाट, जेकर बाद हाथी ह युवक के शव संग घंटों खेलत रहिस हाथी। मृतक बुधनाथ पैकरा सराईटोला बखपारा के हे निवासी। गरियाबंद पुलिस ह गोहरापदर रोड म तेतेलपारा तीर पवित्र दौरा के खलिहान म पैरा ले ढके लाश के सुलझाइस गुत्थी। लहूलुहान अउ चोट के कई निशान देख पुलिस ल देखत ही समझ म आइस के मामला हे हत्या के। हालांकि पुलिस ह मामला म चार आरोपी ल करे गिरफ्तार, उहें एक आरोपी हे फरार, जेकर पुलिस करत हे तलाश। बलौदाबाजार के सिमगा रॉयल ढाबा म दोस्त मन के संग पार्टी करत बेरा दू ग्रुप म विवाद होय ले एक ग्रुप के ब्लेड मारे ले एक युवक होइस गंभीर रूप ले घायल। हॉस्पिटल म युवक के चलत हे इलाज। पूरा मामला के सिमगा पुलिस करत हे जांच। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।